खेत कानी मारे और गेड़ा। माए। हाँ भाई। मेरा हेलमेट देख्या के? भाई मन्ने के बेरा, तेरी बहू ने बूझ ले। वो तो सुत्ती पड़ी है माँ। बता, शर्म आवा है भाई उसने? 8:30 हो रहे हैं, यो सोण का टाइम सै के मैं? कोई बात ना माँ, सुत्ती रहण दे उसने। मन्ने हेलमेट पूछ्या, तन्ने बेरा हो तो बता दे। हम भी तो लुगाई थी भाई, सवेरे 4 बजे उठ के काम करण लाग्या करदे, अर इनका घाम लाग्या बिना उठे ही कोनी। क्यों बेहोदी हो रही है? आजकल के बालक पढ़े लिखे हैं, जमाना बदल रहा है, अपने हिसाब तै काम करेंगे। सही कह सै, चोटी में बैठा लो आजकल आलियां ने। मैं बिना हेलमेट के जाऊंगा, मेरा फिर चालान पाट जाएगा। भाई, करड़ा काम हो गया भाई। मन्ने ना बेरा। दिव्या, ओए, उठ ले यार। के टाइम हो गया? 8:30 हो गए। 8:30 ही तो हुए हैं। मेरे बाबू घर तो 10 बजे तक उठ्या करती मैं। तो इब तेरे बाबू का घर कोनी, तू ब्याही गई, अपना घर ने संभाल ले। तन्ने मेरा हेलमेट देख्या के? यो हेलमेट पड़ा, और मेरी नींद क्यों खराब करो हो? अरे बात नींद खराब करने की कोनी, माँ ने आपे चा बना के पी है, अच्छा लागे है, खड़ी हो ले। मेरी तो आंखें ना खुली। कोई ना, इब बना दूंगी। ये तो बना के पी ली, और मैं जाऊं। अच्छा, ध्यान राखिए। इस ओकटी ने तो धर दे, अर यो घास पाड़ दे आंगण में तो, बारिश में। ठीक सै माँ, मैं जाऊं फिर। ठीक सै, पा गया। पा गया। बेरा नी के ताता तावला होया रह सै। उठ ली बेटा? हाँ माँ। बेटा, हमने तो चाह पानी ली सै पी, तेरी बना के पी लिए और रोटी राटी बना लिए। मैं सुरेंद्र हर के जा के आऊँ, वो छोरा बाने बैठा है। ठीक सै माँ जी, मैं भी चालूंगी थारी गैल नहा के ना। बेटी, दोनों जणी के करांगे, घर ने भी जरूरी है रहना। सांझ ने चाल पड़िए गीता में, इब तो मैं जा आऊँ हूँ, बाट देखण लाग रही है वो। ठीक सै। जा आऊँ हूँ मैं, अर यो घास पाड़ लिए, कदे आड़े बैठा रह। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी। राजबीर, आ जा ने यार। आ गया के? तेरा भी करड़ा काम हो गया भाई। ब्याह पाछे जम्मा ही अपनी जिम्मेवारियां ने भूल गया, कसूता लेट चल रहा है। अरे इसी कोई बात कोनी, चल साइड दे, वार ना करे, बैठ जा तला। चल भाई। कित जा रहा है? खेत में जाके आऊँ बाबू। कोई काम अपने दिमाग ते भी कर लिया कर, अक सारी बात बतानी पड़ेगी तेरे ते? बाबू, एक तो नू टोक्या ना कर, खेत में जाऊँ था, थम बता दो, के कहो थे? भाई, छोरी का नया नया ब्याह करया सै, घर आल्या की तो याद आया करे, तू जाके एक बार छोरी ने संभाल आ। धाना में खाद गेरनी है, मसा तो राम बरस्या है, इब तू छोरी का भेज दे। अरे खाद तो मैं गेर आऊंगा, तेरे ते जो काम कही सै ना, वो कर ले। यो काम भी जरूरी है, थम जा आओ। तेरा दिमाग ठीक सै के? तने सुन नहीं राखी अक छोरी के घर में बाप जब जाया करे जब के म्हारी बीमारी हो। भाई भाण का कितना पवित्र रिश्ता हो है, एक कच्ची डोर की ढाला, उस डोर ने संभालना सीख। मैं तो तड़के ही मर जाऊंगा, तने ये बात कौन समझाओगा? ठीक सै बाबू, थम के मानो, या छतरी ले जाओ, बारिश का मौसम हो रहा है, जोनी ते बात हो रही है, वो खाद गेर देगा। ठीक सै, कम फ्रूट फ्रूट ले जाइए, कदे खाली हाथ चले आ जा। ठीक सै, ले जाऊंगा। आगे। एक बार टाइम देखो, के हो रहा है? अरे मन्ने बेरा रात के 11 बज गए, फिर यार काम में लेट हो जा है, या के मेरे बस की बात सै? काम काम पे ध्यान रही जा है। नु बेरा आज के था? ओ पागल, मन्ने बेरा है, आज तेरा जन्मदिन है। फिर सवेरा ते लेके इब तक मेरे ते विश करे आपने? अरे मिस, हद कर दी। ये तो सरप्राइज सै, ये दोनों है ना, आपां केक काटांगे। जा। ये क्या है? और चल भीतर रह, जास्ती काट ले बैग में। ले। आता है ना, नाराज ना होया कर। तो थम टेम ते आया करो, और ये छोटे छोटे पॉइंट हो जो अपन ने सेलिब्रेट करने चाहिए। यार मैं भी समझूं सारी बातां ने। चलिए ऐसे माँ बोलू रहने लगी, अच्छा? हाँ सैणा। हाँ। तन्ने नी बेरा है, कल बहू का जन्मदिन था, केक ल्या के खा राख्या है। मन्ने तो बेरा भी ना लाग्या, वो तो तड़के कूड़े में देख्या हो पड़्या था डिब्बा। अरे बालक सैं, इन्ने के चोचले, अर नू भी मन्ने तो पसंद कोनी। उस बात का तो मन्ने बेरा है, फिर मैं तो न्यू कहूँ थी, छोरी ने भी बुला लेंदे, इस बहाना आप ही जा हुआ। कोई बात नहीं, इब बुला ले, आ जाएगी, अर दिवाली आण लाग रही है, अपना लुफ्फा भी ले जाएगी। चलो, कर दियो फोन फिर, आ जाएगी। फोन भी मैं करूँ है, दिन में का तीन बार बतलाओ तू। वा न्यू कह सै, मेरा बाबू कहगा ना जब आऊंगी, इतना ना आऊं मैं। तू तो माँ रोज बात करे, और मेरा बाबू देख ले, कदे बात नहीं करता मेरे तै। तू बात करवाओ है, कदे छात पर बैठ के बतलाओगी, कदे भीतर बड़ के। स्याणा, फिर के करूं, माँ बेटियां की सौ बात हो, तन्ने के बताऊं? तो वाए कहूँ, सौ बात हो तो ही फोन कर दिए, आ जाएगी छोरी। अर तू ना करे फोन छोरी धोरे? कर दूंगा, कोई बात नहीं। बेटी तो तेरी भी होगी वा। छोड़ इन बातां नै तू, तू कहिए भी ना, कदे नाराज हो जाए बहू। मैं क्यां नै कहूँ थी, जो उनने तो बूझनी होंदी तो मैं थारे तै क्यां नै बतलाऊं और। ठीक सै, तो मैं एक काम करूँ हूँ, छोरे नै तो टेम कोनी, मैं ले आऊँ छोरी नै जाके। चले जाओ और समधी तै मिल भी आइयो। और बीच में बीमार हुआ था, जिद भी ना जान पाया मैं। थमने तो टाइम ना लागदा, असल तो पंचायत तै टाइम लागे जब ना तने लेवे सै, उड़े बैठ जाता साळा धोरे जाके न। अरे फोन पे बात हो ली थी, फिर वो नाटगी, न्यू बोले क्यों दुखी हो? के हो गया? क्यां तै रुक गई? गाड़ी पसंद आई के? हाँ, पर मेरी इतनी अच्छी किस्मत कड़े है जो मैं गाड़ी में बैठूं। ओ पागल, आपां ही बैठां इस गाड़ी में। अर मेरी माँ एक बात कहा करे, 12 साल में तो कुरड़ी की बा उड़्या करे, अपनी बा उड़ेगी। आपां गाड़ी भी लेंगे, अर तेरे सारे सपने पूरे करूँगा। मेरा तो जी एक ए सपना है, पहले प्रॉमिस करो, नाटोगे तो ना? प्रॉमिस है, बोल। मन्ने नौकरी करनी है। दिव्या, तेरा दिमाग कित जा रहा है? किसी बावली बावली बात करे है? नौकरी तो मैं करूँगा। कमाओ तो हो, घर का खर्च और मोटरसाइकिल की किस्त में सारा पीसा चला जाए है, बचते तो कोनी। और जब मैं भी कमाऊंगी, थारी तनख्वाह तै घर चाल जाएगा और मेरी नू की नू बच जाओगी, जद तो अपने सपने की गाड़ी आओगी। ठीक सै, तो मैं बाबू तै बात कर लूँगा, तेरे सपने जरूर पूरे करांगे, टेंशन ना लिया कर, आजा पागल। वो बाबू, मन्ने किमे काम था। बोल। वो थारी बोड़िया नू कह है अक मैं भी नौकरी करना चाहूँ। अरे पवन, या बहू कांधा पे बैग टांग के चालेगी गाल में कै, अच्छी लागेगी? थम ये नए नए प्लान कड़ तै ल्याओ भाई। तो इसमें गलत भी के है बाबू? तो इसमें सही भी के है? देख लो। अरे के बात सै? कौन सी खिचड़ी पका रखी बाप बेटे ने? कोई मन्ने भी बताओगा? नू कह बहू नौकरी करेगी। फिर के गलत बात सै? मन्ने नू लागे तेरी भी इसके माए सलाह है। यो छोरा कोनी बोलदा, इसके माए तो तू बोले है। मन्ने एक बात बता, क्यों फणन लाग रहा है बेफालतू में? यो जमाना चांद पर जा लिया और तू बेटोड़ा के सीढ़ी लाए हांडा है। ये नाली तै ब्याणी भी नहीं जा सकता तू। तो बहू नौकरी करेगी के? थम जै राजी तो हो, तो वा नौकरी कर लेगी, ना टाला कर देगी। ठीक सै भाई, सारे एक बलने हो गए, मेरी के चालेगी, तेरे समझ में आओ ना वो कर ले। एक बात और है बाबू, छो में ना आइयो। जो उड़े हम कमरा ले ल्यां, उड़े रहण लग जावां, तो ठीक कोनी? ठीक सै भाई, जड़े म्हारे बालक खुश, उड़े हम खुश। बात या कोनी, उसकी 5 बजे छुट्टी होगी मान ले, पहले उसने छोड़ण आऊँगा, फिर उल्टा जाऊँगा, फिर मैं वारी आऊँगा, उससे खर्चा मैं ना कमरा ले लूँगा। ठीक सै बेटा, ले जा अपने बालकां ने और उड़े रहण लाग जा। क्यों आण जाण में दुखी होवे है? तेरा बाबू और मैं तो रह लेंगे, दो रोटी पो के खाणी है, और कुण सा ढाल में चालांगे हम। ठीक सै, तो करां हम तैयारी फिर, हैं? हाँ, कर ले तैयारी बेटा, जा। ठीक सै। तू नू करे, 2-1 किलो घी ले दे, शहर में इसा ए मिलेगा। ले पीसे दे, उधार में मेरा बाप कोनी लगदा कोई। अरे पिलसण मिलेगी, दे देंगे। पहले ही मांगण लाग रही वा 500 रुपये, जांदे जात तार देगी मेरी। चल मैं घी के तो ले आऊँ हूँ। ले सड़ दे ही। मन्ने तो एक चिंता हो रही है यार। क्यां की? माँ और बाबू का जी लग जाएगा? इसी बात कहण लाग रहे थम, वे के बालक सैं जो उनका जी कोनी लागेगा? अरे या बात कोनी, माँ बाप पाला पड़ोस के हाथ रहे, अक बालक सेवा करेंगे। माँ, आ गई। आ गई। आजा, बैठ जा। मैं तो बैठी सूं, तैयारी करवाण दी, बुने घी सा खंडा देगा। घी क्यां खातर ले आई? फिर बेटा, उड़े रोटियां खातर कोनी चाहिएगी, लूखी रोटी खाई जाऊं। देख ले, नू चिंता करे माँ। कोई बात ना, बहू ने किमे ना कहवे तू। अर सुणे, उड़े ढंग तै रहिए बेटी, बिराणे शहर में जा है, शहरदारी का इसा ए काम हो है, ना तो किसे का आणा और ना किसे का जाणा, अपणा घर तै मतलब राखिए, घर तै ड्यूटी पे और ड्यूटी पे तै घर ने। ठीक है माँ जी। आजकल टाइम कोनी बेटा, चिंता ना करे माँ, ढंग तै रहांगे। न्यू घाल ले। इसने तो हाथ में ही ले लेंदा बेटा, खिंड जागा घी, ताए उड़ा सै। ठीक सै, तो फिर चाल क्यूआर करो, आजा। ले, मन्ने दे के बैग। ले, मैं ले लूंगा। अरे, मैं बिठा आऊंगी बेटा, आजा। आजा। बालकां बिना घर खाण ना हो आज तो, जमा ए सुन्ना हो गया। के करां, काम धंधा करे बिना भी ना सरै, रोज दुखी पाया करदे बालक आण जाण में। तन्ने हाँ भर ली, मेरा तो जी कोनी मानै था। जी तो मेरा भी कोनी करै था भेजण नै, पर करूँ के, मजबूरी थी। इब आंगण सुन्ना पड़्या, हांडदे दिख्या करदे सांझ सवेरे, पड़े रहो आड़ै टोइया से दोनों के दोनों। मन्ने तो नू लागै है जणू ये बोलेंगे। के करां, फोन फान मिला ले, पूछ लिए के। ले मिलाऊं। पवन। हाँ बाबू। पूछ लिए भाई? हाँ, पूछ लिए बाबू। कमरा कमरा देख लिया? हाँ, कमरा देख लिया, बस इब नू ला ले, मेरा दोस्त है एक, वो लेके जाण लाग रहा, अर इब सेटिंग बैठ जाएगी। भाई, अड़ोस पड़ोस भी देख लियो, बाहर का ऐसा ए माहौल सै। अपन के करणा पड़ोसियां का, अपणा काम तै काम राखां बाबू। हाँ, ठीक सै, अपणे ड्यूटी पर जाओ और ताला बंद करके। ठीक सै बाबू, एक बार मैं चलाण लाग रहा मोटरसाइकिल, पाछे बात करूंगा मैं, हैं? ठीक सै। ठीक सै, राम राम बाबू। राम राम। पहुंच गए? हाँ, नू कह पूछण आले हाँ, मोटरसाइकिल चलावां हाँ। फिर मेरी बात कोनी करवा देंदा? अगले ने काट दिया, बोला मोटरसाइकिल चलाऊं हूँ। ठीक सै, पहुंचा पाछा कर लिए फोन फिर। सांझ नै बतला लिए। किमे रोटी पाणी कोनी बणाओगे आज? बणाऊंगी, मेरा तो जी ना करदा क्याहें नै भी। भाई, यो है मकान है, और ऊपरली बिल्डिंग में ना 3 नंबर कमरा खाली है। आराम तै रहो भाई, कोई दिक्कत बाजी कोनी। संदीप, यो तेरा स्यान किस तरह तारूंगा यार मैं? मरे यार, किसी बात करे है, यारी दोस्ती में के स्यान होया करे, अर या बात का की शर्मिंदा ना करे। हमने आड़े कुण जाणै था, तन्ने कमरा भी दुवा दिया, सारी सेटिंग बिठवा दी। कोई दिक्कत कोनी, ठीक सै। और बात सुण। हाँ। आंदा जांदा है ना, संभालता रहिए हमने। ठीक सै, किसी चीज की जरूरत हो तो फोन कर दिए। ठीक सै भाई, आजा। मधु, ए मधु। दिव्या, तू आड़े? हाँ, तू ठीक सै? हाँ, ठीक हूँ मैं तो। नमस्ते जीजा। नमस्ते। मधु, मैं भी आड़े रहण लाग गी शहर में, नौकरी करण खातर आई हूँ। तू मेरी खातर अच्छी सी जॉब ढूंढ दे। तेरा अचानक तै के ध्यान में आई नौकरी करण की? तन्ने तो बेरा है, मेरा शुरू तै ही सपना है कि मैं नौकरी करूं, तो बस वो सपना पूरा करण खातर आड़े आई हूँ। बस तू बढ़िया सी नौकरी दिलवा दे। देख दिव्या, नौकरी तो मैं लगवा दूंगी, अर तन्ने भी बेरा है, तू शहर में आ रही है, शहर में कंपटीशन बहुत ज़्यादा हो रहा है, लोग डिग्री ठाई हांडै हैं लेकिन उन्हें नौकरी ना मिल रही। अर एक बंदा है जिससे मैं बात कर सकूँ, नौकरी मिल तो जागी पर रुपये लागेंगे। रुपये कितने के लागेंगे? जीजा, कम तै कम 70-80 हजार तो लागेंगे। कोई बात कोनी, रुपया प्रबंध हो जाएगा। बस थम नौकरी की बात करो और यो काम करवाओ। बस तो आप नू सोचो नौकरी मिल जाएगी? दिव्या नै तो मैं जरूर नौकरी लुआऊंगा, चाहे मन्ने किमे करणा पड़ो। दिव्या, देख तन्ने कितना अच्छा पति मिल रहा है, जो तेरे सारे सपने पूरे करण खातर कुछ भी करण नै तैयार है। इसमें अच्छे आली कौन सी बात आगी जी? यो तो हर एक पति का फर्ज हो है, अपनी पत्नी का ख्याल रखना, उसके सपने पूरे करना। ना जी, सारे आपकी ढाल ना सोचते, अलग हो आप थोड़े। आ जाओ, चाय पानी बना दूँ, आ जाओ। मेरे तो टेंशन सी हो रही है। क्या की टेंशन हो रही तेरे? बेरा ना नौकरी मिलेगी कि नहीं। मैं हूँ ना, क्यों भड़क ले रही है? थम सो वा तो बात ठीक सै, पर इतने रुपया का जुगाड़ कड़े तै करोगे? 80 हजार थोड़े रुपये कोनी होंदे। हद कर राखी है, या तो 80 हजार की बात सै, चाहे 5 करोड़ हो, तेरे खातर तो वो भी कर दूँ मैं। बोलना आसान है, लाओगे कड़े तै? के जमीन धरी है अपने? तड़के मैं बाबू धोरे जाऊंगा, गाम में पल्ला कोनी मेरे, कितने कितने उधारे ठा ल्यावांगे। पागल, इतनी भड़क ना लिया कर, तू बढ़िया खाणा बणा ले। अर एक बात और बताऊं तन्ने, मन्ने तो नू लागे तू नौकरी करण कोनी आई, उड़े तै पैंडा छुटवा है। क्यों उड़े माँ कदे गोबर ठुआ करदी। श्याणा, आप तो इब्बे तै उलाहणा देण लाग गए, ना तो मैं किमे बणी हूँ और ना थमने इब्बे किमे खर्चा लाया है। अरे, तू तो बड़ी कसूती है, तेरे दिमाग में ये बात चल रही है के? अक मैं उल्हाणे द्यूँ हूँ। अपणे बीच में ना तो उल्हाणा होंदा अर ना कोए स्यान होंदा। फर्ज हो है। टोंट मारण का? हट, पागल, मैं मजाक करूँ था, तू क्यों भड़क लिया करे? जा तू न्यू कर, बस ये मेरा सिर दुखण लाग रहा, तू बढ़िया सी है ना, चाय बना ले, जा, दोनों पीवांगे। हाँ, तेज पत्ती की, ठीक सै ना? ले बेटा, ये टूम, इन्हें बेच के अर बहू ने नौकरी लगवा। देख ले बाबू। ठीक कह तेरी माँ, टूम तो फेर बन जाएंगी। और के, जब वा नौकरी लागी तो 2 महीने की है ये टूम, तो 2 महीने की तनख्वाह में बनवा देगी मेरी वा। माँ, मैं टूम तो लेके जाऊँ, पर मैं अच्छा कोनी लागता। एक दो दिन में हो जा जुगाड़, रहण दे टूमां ने। बेटा, भूल गया, बड्डे स्याणे न्यू कहा करदे, अक टूम ठेकरी तो आधी रात का गहना हो है। बेच के ये टूम अर बहू ने नौकरी लगवा दे, घणा दिमाग पर बोझ ना गेरे। ठीक है तेरी माँ। ठीक सै तो। अरे कदे सीधी पकड़ा दे, पहला मशीन में चेक कराइए इनने। हाँ, न्यू तो चेक कराऊंगा, कै ग्राम है, कै नहीं। और? अब मेरा दोस्त रहा वो विक्रम, उससे दे दूंगा। भाई, दोस्तां पर भरोसा ना करे। ओ छोरा ठीक सै। तन्ने कोनी बेरा, आजकल जाणकार घणे काटैं सै। बात या कोनी, उसने दे आऊंगा, पीसे ले आऊंगा। और जिस तरह अपना ब्योंत हो जाएगा ना, तो ये टूम न्यू की न्यू उल्टी लेणी है। अमानत के तौर पर धर के आऊंगा उसके। अच्छा, छुटवा लेगा? छुटवा लूंगा। ठीक सै बेटा। उसने के कहा, गहना धर के आऊंगा। ठीक सै भाई, काम करियो। इब के करां बाबू? कोई बात ना, चिंता ना करे बेटा, हम तेरे गेल हाँ। ठीक है। मेरे बाबू, दवाई दुई ध्यान रख्या कर, गोली गाली दाऊ टाइम पर दे दिया कर। अरे यो तू तो चिंता ना कर, आड़े की हम जमा ठीक सां। ठीक तो मेरी माँ बतावै थी, दवाई कोनी लेंदे थम ही। भाई, तेरे बाबू ने समझा के जा, मेरा कह्या कोनी मानता यो। सांझ ने 5 बजे उठ के आवै है, ता साला दौरत है। इतने दवाई गोलियां का टेम हो ले। अरे लेण तो लाग रहा सवेरे आली खुराक। के लेण लाग रहा? रात ने सारी रात को पड़न दे ना खल्लू खल्लू। एक आधी बार माणस भूल भी जा, मरूं कोन्या मैं। बस डट जाओ तो मरे थारे दुश्मन, इसी बात ना करया करो तम ही। या नुए मेरे गेल लागी रहे। भाई साची गेल लागी रहूं हूँ, जीण कोनी देंदा यो, छाती के पां ला रखे इसने जमा, और मैं छोड़ छाड़ के जांदी रहूंगी, फिर न्यू कहोगे। मैं एतवार ने आ जाया करूंगा, संभाल लूंगा, ठीक सै? अरे मैं जाऊं, अच्छा, ध्यान रखियो अपना, ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ। ध्यान तै जाइए। अच्छा। फराटा सर। हाँ? मन्ने आपका काम और आप बहुत पसंद हो। काम तो जी करना ही पड़े है। हाँ, वो बात तो ठीक है, पर फिर भी मैं जो कह रही हूँ वो तो समझो आप। जैसे? देखो जी, इसी बात कोई लड़की डायरेक्ट तो बोल कोनी सकती, लेकिन आप समझण की कोशिश करो, मन्ने अपनी आगे की पूरी जिंदगी आपकी गैल बितानी है। के बात है? मन्ने तेरी बात में प्यार आला मैटर क्यों लागण लाग रहा है? समझण तो आप सारी लाग रहे हो, फिर भी जाण बूझ अनजाण बणो। फिर जड़े तक मैंने तेरे डॉक्यूमेंट देखे थे, तू तो मैरिड है। शादी तो जी नाम नाम की हो रही है। अगर नाम की शादी है तो माथा पे सिंदूर किसा, हाथां में चूड़ी किसी? यो तो समाज का आगे दिखावा करना पड़ा है, ना तो पति तो इसा बेवड़ा मिल रहा है, सब किमे बर्बाद कर रख्या है, ऊपर तो मार पिटाई। देख, बात तेरी सारी ठीक है, मन्ने भी किते न किते तू अच्छी लागे है, लेकिन कदे आगे ना ये चीज कोनी चालेंगी। अक मैं बुलाऊं, तू अपने पति का नाम ले दे, या फिर मैं कुछ बात करने का मन करे मेरा, तो तू अपने पति का नाम ले दे, वो घर पे है फलाना धिमाका। मन्ने एक्सक्यूज पसंद ना है, बात जो होगी वो क्लियर होगी। आप इतनी भड़क क्यों ले रहे हो? आप एक बार आवाज तो लगाइयो, जड़े कहोगे ना, उड़े खड़ी मिलूंगी। चलो ठीक है, फिर तो सोचांगे इस बारे में भी। इब तो तू जा, मन्ने एक काम जाके आना है, मिलां हां जल्दी। ठीक है। दिव्या, तन्ने कोनी लगता जित्ते तू नौकरी लागी है, मन्ने इग्नोर सा मारा है? बोलो, क्या कह रहे थे? वाह यार, मन्ने इतनी बड़ी बात कही, अर तन्ने सुनी ए कोनी। के बात कह दी? तबीयत पानी तो ठीक सै थारी? तबीयत तो ठीक सै। तो माँ बाबू की दिक्कत होगी? अरे तू किसी बात करण लाग रही है? मैं आ रहा था, आया, बैठ्या, तेरे नुए कोनी। फिर मैं कौन सा ऑफिस में बैठी रहूं कुर्सी पे, मन्ने भी तो बहुत काम हो जाए है, थक तो मैं भी जाऊं हूँ। फिर ये बोलना कौन सा तरीका तेरा? वाह, ये अनपढ़ जिसा आदमी पढ़ी लिखी छोरी ने बोलना सिखावैगा, क्यूकर बोलना है। सही है, पहले दिव्या तो कोनी जिसते मैं प्यार करया करदा। मेरा दिमाग तो खराब करे ना, अर जा खड़ा हो, रसोई में रोटी रखी, खा लिए, अर मन्ने सोण दे, सवेरे मन्ने ऑफिस भी जाणा है। हट जा भी बे। दिव्या, बात तो सुन एक बार। के बात है? मन्ने ऑफिस में वार होवे है। ऑफिस में वार हो है, वो बाबू के संग कोनी, तो चाल एक बार चालांगे। न्यू कर, खुद जा आओ, क्योंकि मन्ने छुट्टी ना मिलेगी ऑफिस में ते। अरे बाबू धोरै मैं जाऊं तो हूँ, अर ज्यादा संग खराब हो, जब मान ले मन्ने रात ने रुकणा पड़ जा, फिर? तो मैं कर लूंगी एडजस्ट, और वो मेरा काम है, आप टेंशन ना ल्यो, आप जाओ आराम ते। टेंशन तेरी नहीं ल्यूं तो और किसकी ल्यूं? तू एकली ना सोइए, मधु ने फोन कर दिए, वा सो जाएगी तेरे धोरै। अरे कौन किस खातर फ्री रह है, फिर भी आपके कहणे ते मैं फोन कर दूंगी उस धोरै, और मन्ने कोई ना खावे। तू जिद्दी क्यांतर बांध्या करे, मानना कोनी किसी बात ने भी। ठीक है, तो सो जाओगे मेरे धोरै। ठीक है, तो मैं जाऊं फिर, हैं? हाँ, ठीक है। बाबू, ठीक सो के इब? भाई, मैं ठीक सूं। इसने तो किमे काम सै कोनी, ले अर तेरे धोरै फोन खुड़का दे जिद्दे। भाई, बावली कुत्ती ने खा ली मैं, जो बार बार फोन करूं हूँ। आप आली कोनी बतांदा यो बुढ़ंगड़, कल लैटरिन का आगे पड़ गया। चक्कर आ भी जा, उम्र हो रही है, मैं नहीं चाहता मेरे कारण मेरे बालक दुख पावें। किसी बात करो हो, जब थम ए दुखी होगे तो इसी कमाई का आग लाणी है के? के करांगे? बेटा, थम कामयाब हो, मेरे तो वाहे खुशी है। तू खाट में पड़्या रह और बालक कामयाब हो जा, लोग के कहेंगे कल ने मर गया तो? न्यू कह देंगे कमाई कमाई की लाग रही औलाद के और बाप आड़ै पड़्या है। मेरे कित्ते गोली ना लागदी। ना लागदी, तन्ने तो मैं भूंडी करणी हूँ। कोई बात ना माँ, डट जाइए। मैं तो डट रही हूँ भाई। एक काम करे, इसने अच्छा से डॉक्टर कै दवाई दिवा जा। तो दुआ ल्याऊंगा माँ, इब तो एक दो दिन आड़े हूँ मैं, मैं किते जा हूँ? हाँ भाई, तू तो एक दो दिन आड़े रह जाएगा, और वा बहू उड़ै एकली, किसका भरोसा छोड़ के आया है? फोन मिला सट दे बहू धोरै। मिला दे हूँ। बस यो ही मैं चाहूँ थी। जद मैं शहर में आई गाँव ने छोड़ के, उड़े तो आजादी ना थी, सांस घुटे था मेरा। उड़े रहंदी तो मैं भी तो कोनी मिलदा तन्ने। हाँ, या बात भी तो है। शहर में आण के कई फायदे हो। मेरे घर वाले का फोन आ गया। ठा ले फिर। ना, दारू पी रखी उसने, फोन ठाते बड़बड़ करेगा। क्या खातर, आपां मिल रहे ना एक दूसरा ते, फिजूल में इसकी बात सुनकर टाइम खराब होगा और दिमाग भी। चलो, या बात तो मेरे खातर और भी अच्छी है। और बता, कोई नई ताजा? फोन माँ ठांदी तो कोनी। किमे काम लाग रही होगी वा। माँ, ऑफिस में काम हो है। उल्टे खुट्टे तो यो रोपै सै। एक टेंशन और कर दी मेरे तो दिमाग में, एक तो पड़ी ए थी या। ना, ना, मैं कह के आया था नू तो, अक उसकी सहेली उसने सुआ लेगी। चलो ठीक सै बेटा, उड़ै का तो तन्नै ए बेरा माहौल किसा के है, पर चिंता तो होए जा है। पर फोन आ जा ना बहू का तो मेरी बात जरूर करवा दिए एक बार। ठीक सै, करवा दूंगा बात माँ। ले रोटी घाल ल्या दूं तेरे खातर, और माड़ा मोटा बैठा हो ले, क्यों छोरा का बड़ा करे है। ओ ले बैठे बाबू, कोई बात नहीं। मेरी भी खिचड़ी गलवा दे थोड़ी। ए माए। हाँ। खिचड़ी घाल ले मेरे बाबू खातर। ले आऊं सूं। हाँ, कौन है तू और आड़े क्यों लेके आई है मन्ने? के बात सै? मैं पवन की बेबे हूँ, सुई गाम तै। तू कद पैदा होगी? मैं तो आज तक कोनी मिली तेरे तै। मैं उस गाम की सूं। फिर मैं के करूँ, तू उस गाम की सै तो? मन्ने क्या खातर लाई, वा बात बता। आड़े काम पा हो ना तो काम पे ध्यान दे, ये नैन मटके आड़े कोन चालै। ए तू जा ना, तू सै कौन? और नू ही करूँ तो रोक के दिखा दिए। नू ही किस तरह करेगी? जिस गाम की बहू है ना, उस गाम की मैं छोरी सूं। फिर मैं के करूं? और तेरा जी करदा तू भी कर, तन्ने कौन रोके है? तू भी तो शहर में आ रही है। बहू है तो बहू बन के रह। अरे ओ देवी, ज्ञान ना बांटे। अरे मेरी बात सुन ले, मेरे बीच में आ भी ना जाइए। और वो तेरे पवन भाई तै दूर ही रहिए, जब मेरे बारे में उसतै किमे भी बता दिया ना, तन्नै खोद दूंगी धरती पा तै। गलत भी करण लाग रही है, धमकी भी देवै है। इन बटेर सी आंखां नै कड़ै और जाके काढ़िए, लिकड़ अब तू यहाँ तै। मेरी बात सुन, शादीशुदा है तू, ये काम अच्छे नहीं है तेरे लिए। ओ, तू बताओगी के अच्छा और के बुरा है, मेरा धोला चून। आए, मन्नै तो पिछाणी कोनी तू। भाई, मैं राजेंद्र की हूँ, सुई गाम तै। अच्छा, तो राजेंद्र की है के? बोल बेबे, के काम था अर मैं क्यां तै बुलाया आड़ै तन्नै? जिस कंपनी में भाभी लाग रही है ना काम, उस कंपनी में मैं काम करूँ हूँ। थोड़ा संभाल लो भाई। हाँ, इसी के बात होगी, नू बोलण लाग रही तू? होया कुछ कोनी भाई, बस मेरा कहण का हक था, संभाल लियो बस, और आप समझो। कोई बात नहीं, मैं देख लूंगा, बात कर लूंगा, ठीक सै? ठीक है, करियो जरूर। और बाकी तू मेरी बेबे ध्यान राखिए तू भी, अच्छा? ना, ध्यान राखूं हूँ भाई, जब मन्नै बताई है अपनी समझ के। हाँ, ठीक सै, तो इब कर ले काम, मैं भी जाऊँ, एक बार काम था, हैं? ठीक सै। हाँ, और कड़ै तू सेक्टर में रहै के? हाँ भाई, मैं ओड़ै रहूँ। ठीक सै, मैं तो गेड़ा मार लूंगा, अच्छा? ठीक है, आ जाइए। अच्छा, ठीक सै बेबे, हैं? ठीक है। अच्छा। डिम्पल जी, कित सो? आप आड़ै अचानक? अचानक बस जी, दुखी हो गए। क्या हो गया, बताओ? न्यू क्यां तै माड़ा मन कर रहे हो? की बताऊं, वो दिव्या ओड़ै शहर में नौकरी जरूर करै है, फिर के कहूं, एक छोरा गेली है ना। तेरा दिमाग ठीक सै के? के कहण लग रहा तू? ठीक सै मेरा दिमाग, जिद्दे कहूँ अर मन्नै कही थी, मेरे तै नू बोली ताड़ चल्या जा, ना ठीक नहीं रहेगी, मेरे ऊपर शक करै है। बोल। बटेऊ, बोलण तै पहला सोच ले, किसके स्यामी तू के कहण लग रहा है। मेरी छोरी इसी कती भी ना सै। मैं झूठ बोलूं? झूठे बोलण लाग रहे हो, और के है यो? तमने समझाणी चाहिए वा, और तम मेरे ती उल्टी कहो। के समझावां उसनै? आच्छी भली नौकरी करण लाग रही सै, थारे घर नै संभालण लाग रही सै, अर तू ऊपर तै उसके ऊपर लांछन लगाण लाग रहा सै। अर मान लिया, अर थारी बात बड्डी करां हां, नू बताओ थमने देख के लिया? जिस कंपनी में नौकरी करै है ना, उससे में एक बॉस है, फराटा नाम का, उस तै हंस हंस के बात करै है, क्यों सारी फोन पर लगी रहै है, मन्नै इग्नोर मारै है। देख लिया बाबू, किसे तै बात करणा गुनाह है के? अरे यो थारा लोग लुगाइयां का मैटर सै, म्हारे ती ना बताओ। अरे कंपनी का मामला है, सौ ढाल के काम होवैं सैं, मेरा खामखा शक बाड़ रहा दिमाग में तू। खामखा का फतूर पाड़ रहे हो। बैठ जाओ, चाय पाणी पी लो। ना कोन, बस इब इच्छा कोन चाह की तो। देख लिया बाबू। के देख लिया? बैठण दे, हमनै तो अपणी छोरी के ऊपर विश्वास है ना। हाँ रे पवन, ये के पटमेली पड़ गई जो एकदम तन्नै इतना करड़ा फोन करया? आदमी का जी लिकड़ जावै भाई नू तो। भाई, मेरी जिंदगी खत्म होगी रे। के बोलण लाग रहा तू? सोधी में है कोनी? नू तो बाबू बीमार पड़्या करड़ा, our new तेरी भाभी है ना, गैर चालै भाई। भाभी गैर चालै है? तू पागल तो नहीं है, कदे नशा में बिगड़दा हो? अरे होश में ही आया हूँ। उनके घर क्यां ती कह ली, उस ती कह ली, अर मानण कोन लाग रही। भाई, के करां, तू ए बता। देख भाई पवन, वा गैर चालै है ना चालदी, ना तो मन्नै मेरी आँखें देखी, ना मन्नै बेरा। अर सुण, उसकै के तू सीम राख्या है? तू तेरे माँ बापां नै संभाल। अर मरण का ना कोई समाधान कोनी होंदा। 10 दिन रो लेंगे, पाछै कोई याद कोनी करै तन्नै। ठीक सै भाई। अरे घणी भड़क नहीं पाल्या करै, ठीक सै? आराम तै समझा ले, के बेरा मान भी जावै। आपां नै भी कई दिन हो गए मिलते नै, क्यों ना इब शादी कर लेवां? कर लेंगे, के तावळ है तो। तावळ के है, फिर भी मैं चाह रही ब्याह कर लें आपां। देख, शादी का और ब्याह का एक के मतलब हो है। बात तो तेरी मैं समझ गया, लेकिन थोड़ा टाइम लगेगा। इब मैंने एक प्रोजेक्ट छेड़ रखा, वो कंप्लीट होने दे, उसके बाद में कर लेंगे। कब कर लेंगे? दो तीन बार कह दिया आपने, और मैं तलाक ले लूंगी उस धोरै फिर। अरे किम्मे बात कोनी, तलाक तो लेंदी रहिए, के तावळ है? तावळ तन्नै कोनी, मन्नै है। दारू की बास मारी जाए उसमें, मन्नै एक एक दिन जीणा भारी हो रहा है। के चाल रहा है यो? हैं? म्हारा जो चाल रहा है उसने तो छोड़, पहला नू बता, तू है कौन और इस पर हाथ किस तरह ठा दिया? तू हाथ ठाण की बात करे है, मैं इसका गला भी काट सकूं हूँ, इसका भाई हूँ। तो जी के बात है, थारी कती ए फूट रही थी के, बिना सोचे समझे ब्याह दी इसे बेवड़ा आदमी के, जिसने इसकी जिंदगी बर्बाद कर राखी है। बेवड़ा? कौन है? आज तै बीड़ी तै गायब ना है इसमें। किसने कही तेरे तै या बात है? कही के, या रोज रोण लाग रही, वो कोन दिखता मन्ने? सारी बात बता राखी इसने। पिया बिना तो इसका कुरला कोनी हो सबेर पहली। ले मैं बताऊं, इस खातर मन्ने के कोनी करया। हम गाम में रहा करते, इसके सपने पूरे करण खातर हमने गाम छोड़या। और फिर या नौकरी लगवाई। और जो औरत का सब तै बड़ा गहना हो है ना, टूम, वो मेरी माँ की बेची। और तो और, मन्ने घर तै ही बाहर छोड़ी। क्या खातर? अक इसने करण दे अपने सपने पूरे। मन्ने इस पर विश्वास करया, लेकिन इसने के करया? मेरे ती धोखा दिया, सिर्फ धोखा। हाँ, दिया मन्ने धोखा। तेरी गैल मन्ने घुटन सी होया करती, और तेरा लेवल कित और मैं कित। तू मेरे सपने पूरे कोनी कर सकदा, मेरे शौक बड़े हैं। तू अनपढ़ ठूठ और मैं पढ़ी लिखी। यो अनपढ़ ठूठ बेशक हो, लेकिन समाज में जीण का बेरा है इसने। अर मेरा बाप की आंख धोखा कोनी खा सकदी। क्यों? पारखी है यो। तो मन्ने तो कोनी जीणी ना जिंदगी इसकी गैल्या। तू बोलै ना, चुपचाप खड़ी रह। दिव्या, तू तो कती बेशरम हो रही है। मन्ने तो सोचा था ब्याह पीछे बदल गई तू, और जब भी तेरे पर भरोसा करके मन्ने तेरे ती नौकरी दवाई थी, पर तू सच में किसे की ना हो सकती। स्वार्थी है तू, स्वार्थी। और बात सुन ले, उस घर में कदे पैर भी ना टेक दिए, ना जान तै मार दूंगा, सोच लिए। आज के बाद तेरा म्हारा कोई रिश्ता नहीं है। तू म्हारे खातर मरगी और हम तेरे खातर। और भूल जाइए तेरा कोई बाप था, जिस तरह नया खसम बना लिया, उस तरह कोई नया बाप टोह लिए। रुक जाओ जी। दिव्या, पति पत्नी का रिश्ता ने एक डोर बांध्या करे, लोग जिसने मंगलसूत्र कहा करें, वो तू पार दी होगी, पार दी होगी। हाँ, पहरा करूँ, यो रहा। जिब तेरा मेरा कोई रिश्ता है नहीं, तो इसती पहन के तेरा कोई हक कोनी। इसने मैं लेके जाऊँ। आए दिव्या, तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई? ये तेरे पे इतना भरोसा करके हमने बाहर भेजी थी तू। मेरे बेटे ने टूम गहने धर दी, तेरे ती नौकरी लगाण खातर। इसने आपका बाप ठीक कोनी करवाया, अक मेरी बहू नौकरी लागेगी, माँ थारा नाम होवेगा। यो नाम करवाया के तन्ने म्हारा? तन्ने बेरा है मैं कितना जाल में फंस रहा था। एक बन्ने तो तेरी टेंशन के तू गैर चालै है, एक बन्ने मेरा बाप बीमार। यो तो भला मेरे दोस्त का जिसने मैं बचा लिया। न्यू बोल्या भाई, मरण की ना सोचे। जब तेरे बरगी औरत हो ना इस धरती पे, तो तू समाज में एक औरत का नाम पे कलंक सै। जा, जी ले तू अपनी जिंदगी, कर दी आजाद। और तू, मेरा बेटा तो बेवड़ा था, इब ये बढ़िया गेल है, यो कोनी पीवे, तन्ने सुखी रखेगा, महलां की राणी बना के। इस लायक सै तू। के था दिव्या यो? कुछ भी ना, आप इनकी बातां में ना आओ। और बढ़िया रहा, मैं तो खुद तलाक चाहूँ थी इस आदमी तै, और अपना आप पे छोड़ गया। दिव्या, देख कितना लंबा टाइम हो गया आपां ने गैली, इतना तो शायद तू मन्ने समझ गई होगी। फराटा बड़ी तै बड़ी गलती माफ कर देगा, अर घटिया तै घटिया इंसान ने छाती के ला लेगा, पर झूठन नहीं। तो तेरा के विचार है यू? अपना आप मेरे इस घर तै जाना चाहोगी? अक यो हाथ जो तन्ने प्यार का एहसास कराया करदा, आज दर्द का एहसास करावे। किसी बावली बात, मैं प्यार करूँ। सफाई नहीं। कड़े जाऊंगी? सफाई नहीं। दरवाजा उस साइड है। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी और हम उम्मीद करांगे कि थारा समझ में आ गई होगी। एक पंडित जी का बोल है, ले बीर नौकरी करया करेंगी, फिर भी ना चले गुजारा। और वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। देखो, यो कलयुग है। और वो तो यो ट्रेंड सा भी चल रहा है भाई, कि लुगाई नौकरी करे हैं, लेकिन रामायण में लिछमण ने एक रेखा खांची थी सीता माता खातर, वा नॉर्मल ना मानो। औरत का काम अगर घर के भीतर सीमित रहा है तो ये बढ़िया है। ऊँ तो भाई देखो सही भी हैं जो नौकरी करें हैं और अपना भाई सुथरा घर ने भी आओ हैं, लेकिन या ऊपरी बाळ लाग जा है ना, या माड़ी हो। तो भाई जो गलत करे है उसके साथ गलत ही हो है। जिस तरह इसकी बेटी ने गलत करया तो उसने उसको बिल्कुल छोड़ दिया। मेरे सेती गलत करया, उसने धोखा दिया, बेवफा लिकड़ी, तो मन्ने भी छोड़ दिया। उसकी माफ ना करो, उसका अक्कल लगाओ, जिस तरह इस वीडियो में लगाई। थम भी कमेंट करके बताइयो कि या सही था उसको छोड़ना। बाकी भाई, वा बात सै, घणी गाई तो गा रहे हो है। हनुमान, कुछ कहना चाहो भाई? बस भाई, तन्ने सारी बता दी। ठीक है, जय हरियाणा, जय हरियाणवी।